हर चीज जगह जगह माथे चोखी लागे, हर चीज रो जगह जगह रो ठायो होवे। माथा देखो, बायां बायां रे माथा माथे बोर बांध्योड़ो ओपे के नी ओपे? ओपे ना? अरे माथा माथे बोर, अरे ओज बोर अबार बाबा रे साफा माथे बांधो तक एवरेडी बैटरी रो बटो वेजो, बाबा, ओ कांई टॉर्च लगायो, कोई बीएसएफ में लगाड़ो है। माथो तो आरे यार, माथो आरे है, लेकिन आरे माथा माथे ओपे कोनी, क्यों? भगवान उनको शक्ति का रूप दिया, ओ जको गहणो है, अरे माथा माथे ज ओप्या करे, तो हर चीज जगह जगह माथे चोखी लागे। बोलो सियावर रामचंद्र भगवान की, बोलो श्री बालाजी महाराज की। बालाजी महाराज चिरंजीवी देव है। यार बालाजी महाराज जकी चीज कह दी वे ना, बा चीज बालाजी रा भगत ने जकी चीज मांगणी वे, बालाजी कने जार मांगे, बालाजी हाजरा हजूर हाथों हाथ। जकी चीज मांगो बालाजी हाथों हाथ देवे। कलयुग में बालाजी रो अपरंपार परचो। यार बालाजी एड़ा भगत है, थोड़ो हल्लो कम राखो, थोड़ो हल्लो कम राखो। बालाजी ने केवे संकट मोचन। कांई बोले? गांव रे में कोई रामलीला आई, रामलीला 3-4 दिन चली। ए रामलीला में जको रावण बणतो ना, रावण, मोटी मोटी मूछियां वाळो रावण, रावण के चलगी नानी, रावण गी परो रामलीला छोड़न गांव। अब शाम रा रामलीला मंडे ना, जोकर तो कोई बणी जा, मारा तीनों वो कर दे, तारक मेहता रो पोपटलाल वे जो। रावण कुण बणे? रावण को रोल समूह अलग है। जब रामलीला चलावतो जका मालिक रे पर को टेंशन, अब रावण कीने बणावां? शाम रा रामलीला चलाणी तो रावण तो बणाणो पड़े। जण गांव रे मांयने कोई रामलाल जी नाम रो हलवाई और मोटी मोटी मूछां राखतो। जण गांव रा बी रामलीला वाळा ने कियो, 2-3 दिन रावण पाछो आ जाए, बोले, हाँ, जते नी वे तो अपणा रामलाल हलवाई। इने पूछो तो अबार वैसे ब्याव शादियां है कोनी, ए रामलाल जी ने को थारे रावण वाळी गळी गळी काढ दे। 2-4 जणा गया, रामलाल जी, थाने शाम रा रामलीला में 2-3 काम करणा पड़ी। बोले, कांई? रावण बणनो। रामलाल जी कियो, सा रुपया तो 2100 लिया करूं मैं, ब्याव शादियां में पूड़िया काढण जाऊं जणे, थे रामलीला रो काम 1100 में। कितना घंटा? बोले, 2 घंटा। करनो कांई है? भाई साहब बैठ जाओ। करनो कांई है? तो वो रामलीला वाळो धणी हो जको कियो, कीं नी करनो, थाने खाली मंच माथे ऊभो रहणो, मैं कनातर लारूं बोलांला, ज्यूं थाने धके धके। फेर हनुमान जी थाने पूछ ले, थे कुण हो? थे तो रावण बण्योड़ा हो। बालाजी आवेला थाने कने, थाने पूछेला, आप कौन? जण थाने इतो ही कहणो, ही हा हा मैं लंकेश। 2-4 बार दाखल करेला, कौन? ही हा हा मैं लंकेश। रामलाल जी कियो, रुपया 1100 दे। यार वैसे ही फागण रो महीनो, हवा तो अबार है कोनी, चलो रावण ही बण जाओ। हाँ तो मिनख ही रावण ही थे। और मोटी मोटी मूछियां, खाली मुगटो लगाई पूरा रावण पहराई कर दिया ऊभा। हनुमान जी रामलाल जी हट्टा कट्टा। मारा प्रकाश जी वाळा बीदर धणी। आ मोटो घोटड़ लियोड़ो हाथ में। रामलाल जी हम अड़ने रावण बण्योड़ा, अड़ने हनुमान जी आया, यार घोटा 2-4 एक ऊपर गया। कौन? यूं करियो तो कियो, कौन? कियो, ही हा हा लंकेश। हनुमान जी कियो, यूं तो हाथ बोले कोनी। दो एक दी फिंचा में। बोले, कौन? ही हा हा लंकेश। अब रुपया 1100 री दिहाड़ी ली, हाथ ही बोलणो पड़े ने, खावणा ही पड़े। बालाजी शाम रा चूरमो ठोक्योड़ा ने भेरसा रा तो हिकर नी तो जीमन गया ही जा। एक दी लारूं मोरा में, बोले, कौन? ही हा हा लंकेश। घणी दुखे तो करे, कांई रुपया 1100 दियोड़ा, खाणी पड़े। मैली मार लागी। खैर बालाजी 3-4 और बटीड़ दिया मोरा, बोले, कौन? बोल दिया ना, ही हा लंकेश। हनुमान जी के बेटो हाथ नी बोले, गाल गुरान ए दी कनपट्टी में घोटा री। खैर मैं रामलाल जी मुगटा फेंक कर कियो, ठोकण की जरूरत कोनी, रामलाल हलवाई हूँ। थारा 1100 हेठा राख। तो बालाजी री मार पड़े जण चोखा चोखा हाथ बोले भाई। जणे बालाजी ने केवे संकट मोचन बालाजी महाराज। जो मांगो सोई, जितो मांगो जो बालाजी महाराज कनूं मांग लो आप। बालाजी कदी कोनी पूछो पाछा कद देवेला। इतनी बड़ी कृपा है बालाजी महाराज री। जण बालाजी ने केवां संकट मोचन। आज तक धरती माथे सब देवता री छियां आवे, पण बालाजी री कदई आई के देखी कदी? बालाजी री कदी छियां नी आवे। यार जे कठी छाने तुर के कोई आवती वेला तो बा कोई बिना टिन नंबर की दुकान है। हैं? बालाजी री कदी छियां नी, क्यों? बालाजी चिरंजीवी, बालाजी रो इष्ट आया करे। और बहुत बड़ी कृपा बालाजी री। सनातन धर्म, सियावर रामचंद्र जी महाराज रा परम शिष्य है बालाजी महाराज। माता सीता रो पतो लगायो, एक पलक में, एक छलांग रे में सात समंदर पार जाय माता सीता री खबर लेकर आ गया बे बालाजी महाराज। अठे तो खेत रे बळक दूं जाऊं, जो मोटरसाइकिल आवे जण पछे जाऊं। एक छलांग में सात समंदर पार लंका चला गया। इतनी बड़ी कृपा। आज बालाजी रा परम भक्त, क्योंकि आदमी जेड़ो मांगे जेड़ो ही मिलिया करे, जेड़ो करे जेड़ो ही भरे, और मांगे जेड़ो। आप कोई रे हाथे अन्याय करियो तो आपने धके न्याय नी मिलेगो। आप कोई री खावण की नीत राखी तो धके आपरा भी खावण बैठो। कई जणा कहे, म्हारा कोई खाईगो, थूं कित्ता जणा रा खाया? घणा बर विया थने दो दो रा ब्याज रा कोडा मेलता ने। घणा री जमियां रे माथे तूं कुड़कां लगाई है। क्यों? आदमी री जेड़ी नीति वे जेड़ी। भगवान कृष्ण ने गीता में लिखा, कर्म तेरे अच्छे तो किस्मत तेरी दासी, और नीयत तेरी साफ है तो घर में मथुरा। नीयत साफ होणी। एक भाई हो कोई बस में पींपो चढ़ायो, बस जावे सीधी बिलाड़ा, बस में रख दियो पींपो, भाई साहब, ओ पींपो म्हारो बोरुंदे उतरेलो। ड्राइवर ने दे दियो, ड्राइवर कियो 50 रुपया ले, बोले ले। अब 50 रुपया में पींपो रख दियो बोनट कने। बस गी बोरुंदा, पींपो उतरियो कोनी, मेड़ता गी, कोई पींपो उतारियो कोनी। पाछी बस आई पीपाड़, तोई पींपो नी उतारियो। पाछी बस बोरुंदा, 3 दिन वो पींपो। वो ड्राइवर कियो रे, के तो पींपलियो घरे कोनी, को मेलण आलो घरे कोनी। 50 रुपया में 3 दिन वेगा, हमालपणो करावे। शाम रा पींपो लेर गियो घरां, बोले, खोलो पींपा ने, एड़ी कई जोखम है। सा पींपा ने खोल्यो तो पींपा मूं निकली पांच पकवान की मिठाइयां, रसगुल्ला, काजू कतली, कलाकंद, इमरती, जलेबी, घेवर, गुलाब जामुन। हाँ। हाँ। कई कई मिठाइयां घाल्योड़ी। वो कियो न्याल होगा, नी उतरियो, नी सही, टाबर तो खाई। पण अबे 15 किला मिठाई कीने भावे? आड़ोसियां ने, पड़ोसियां ने, काका ने, बाबा, नानी ने, कानी ने, बुआ ने, फूफा, थोड़ी थोड़ी हाथियां। भाई टिकियो भणियो दातार जो थोड़ी थोड़ी बिंदड़ी हंगला रही। ठेठ रामपुरा ताई। अने खेजड़ला बीरा ताई। जठे आपरे नग टिपावो, जठे 100-100, 50-50 ग्राम मिठाई। सब जीम ली। 4 दिनों वो पींपाळो धणी आय परो न, पींपो कठे है? वो ड्राइवर कियो के थारो नौकर हूँ कई? दिन 5 विया 50 रुपया में कुण रुकाळे? गियो पींपो। कियो कठे? कियो जीमगा। कियो कुण कुण? कियो काका न बाबा, नानी न कानी न बुआ न फूफा न मासी न भाणजा न बुआ न भतीजा, आड़ोसी न पड़ोसी न पूरी कॉलोनी। जीमगो आधो गांव। हगळे जीम लियो। कियो कई बात करे? कियो हाँ। वो पींपाळो धणी के रोई लिया। कियो क्यों? दोरी घणी भेळी करी मिठाइयां। कियो कठूं लायो? वो भाई के मैं तो भांडा मांजण आलो हूँ, तावड़ा में बे बे एक एक टुकड़ो थाळियां में चुग चुग ने पींपो भरियो हूँ। कियो जण मैं तो ठेठ भावी तई टेक the. कियो हाँ, घीटो है चौड़ा। जेड़ी नीति जेड़ी प्रगति है। हूँ चुग चुग ने भेळी करी, थे चुग चुग ने बांट दी। एक दिन तावड़ा में बैठो, थाळियां चुग चुग ने दो दो टुकड़ा भेळा करिया, जण पींपो भरीजियो। किती न्याता देखी मैं जण पींपो भरीजियो। तो जेड़ी नीति जेड़ी प्रगति है। आइएगा बालाजी महाराज के चरणां में, बड़ा प्रेम से याद करते हैं बालाजी को। अरे ही जाओ, सा आएगी। अच्छा हाँ, गौदान लियो, लियो, लियो। गौदान, कबूतर दान, ब्राह्मण दान, कन्या दान, देवो जितो ही कम है। गौदान आटे, कबूतर दान आटे, ब्राह्मण दान आटे। हाँ, कबूतरां के दान और गायां के चारो, सब भक्तां निवेदन है, पांचां री लकड़ी एकां रो भारो और सुबह आ जावे गायां रे चारो। विनोद जी कच्छावा नागौरी बेरा मंडोर, आज आपरी शादी रा 10 साल पूरा वेगा, बहुत बहुत धन्यवाद है सा विनोद जी, थाने 10 साल काढ़िया होते, 500 रुपया भेज्या, बहुत बहुत धन्यवाद। हाँ, हाँ। धन्यवाद आपने विनोद जी कच्छावा, बहुत बहुत साधुवाद। शादी की 10वीं सालगिरह पर आपको कॉन्ग्रेचुलेशन, हैप्पी एनिवर्सरी। वाह भाई, नागौरी बेरा, वाह रे शहर वाह, 10 साल काट लिया। ए पावणा देखो, ए पावणा केड़ा, हरिकिशन जी जेड़ा। अठे चावल चेपेड़ा कुण आवे? अबे ठा पड़े, चावल ओरिजिनल 42 रुपया किलो रा। ए नहीं ठा मिनख कठे। ये कोई जागणी, मैं कियो चाय ले आओ, मैं घरालो कियो पहली मिनख पीवी, मैं कियो जिते मारे तगारा में पाणी ले आओ। मैं थोड़ो जिबड़ लूं, मैं बे परो। मिनख पीवी जण मैं कही है, बोले, थे तो कलाकार हो। मैं कियो जिते मारे कोई परात भर दे पाणी जो चिमकी मार, नाक पकड़ परो। थाली, एक भाई हो कोई पेन कॉपी लेर निकल्यो, भगवान की गलतियां ढूंढने वास्ते मारग मारग जावे। मैं भगवान की गलती देखूं, भगवान कठे कठे खोटाई करी। गयो आपरा खेत में, कियो शुरुआत खेत ज करो ना। खेत में गयो, आगे देखे तो बोरड़ी, अर बोरड़ी रे माथे छोटा छोटा बोर लागोड़ा, वो पेन ऊं कागज माथे लिखे गलती नंबर 1, भगवान गलती नंबर 1, इतनी मोटी बोरड़ी, अर बोर लगाया। अठे एता बोर 5-5 किला रा, जण पेड़ री साइज रे हिसाब ओपता। आई बात है ना भाई, ट्रक में साइकिल रो टायर ओपे के? हाँ, क्या बात। इतनी मोटी बोरड़ी रे बोर लगाई, इतना गलती नंबर 1। भगवान ने कहे, हाँ, गलती करी तो। अठे बोर वेता है। गयो खेत रे माय, खेत रे माय गयो, इतनी बेलड़ी, अर मतीरो इतो मोटो। गलती नंबर 2, इतनी बेलड़ी न मतीरो। अरे भगवान, तने शर्म नी आई लगावतां ई? पूंछड़ो वे जेड़ी बेंदड़ी, अर ओ मतीरचंद। ओ मतीरो वेतो बोरड़ी माथे, अर बोर वेता बेंदड़ी माथे, जणे साइज रे हिसाब ओपता। वो भगवान ने केवे, यूं करतो जणे ठीक वेतो। दोनूं गलतियां लिख, अर जेब में घाल, कागदियो पेन घाल, अर बोरड़ी के नीचे आर सोई गयो। जिवी नींद आई, अर बोरड़ी माथे कोई टिलोड़ी बोर कतरियो, अर बोर पड़ियो नीचे और पड़ता ही भाई रे नाक माथे। अर के नींद जागी, नींद जागर कियो, तूने कोई गलती नी की। कियो क्यों? कियो मतीरो बोरड़ी माथे वेतो तो नाक घरे कोनी वेतो। नाक वे जातो तीन पेड़ा रो होस्ती गेट में ठोक्योड़ो टेम्पो वे जातो। 5 किलो रो मतीरो जोगजी काई छोड़े। और नाक डेंटिंग पेंटिंग, ले जाओ आगले चौराया, पाछो हळ कढाओ। तो भगवान कदी गलती कोनी करे, गलती तो इंसान आपां कर रिया हां, हाल भी बीरो नाम कोनी लियो। अब भगवान ने चैलेंज करे, तू गलतियां करे, भगवान कद गलती करे? महात्मा लोगों ने कहा, भगवान कीं रा ते खोटी करे, भगवान कीं रा ते खोटी करे, आदमी हाथा कर आपरी उम्र छोटी करे। आपां उम्र छोटी कर रिया हां, हजारों तरह रा नशा जा रिया मांय। भगवान कीं रा ते खोटी करे, आदमी हाथा कर आपरी उम्र छोटी करे। अरे माँ बाप औलाद ने दोरी घणी मोटी करे। अरे माँ बाप कह दे बेटा रोटी बणा, जणे बेटो कहे हालती तो बींदणी मांय चोटी करे। अरे तो भला मिनख चोटी में तो रबड़ घाल सको, रोटी में रबड़ थोड़ी घालीजे। अभी आप ठहरो ना, मैं अभी तो, हाँ, ब्यूटी पार्लर कर रही हूँ। सासू जी को बोलो खाना लेट बनेगा। टंटेर बैठा बैठा अडीको, कणे मैडम 12 आवे और कणे रोटा बणे। तो भगवान कदी खोटी कोनी करिया करे। राम किसी को नहीं मारे, नहीं हत्यारो राम। अरे अपने आप मर जावेला कर कर खोटा। भगवान कदी गलतियां कोनी करे साहब, गलती तो आपां करिया, हाल भी धणी रो नाम भी कोनी लियो। जवाब तो देणो पड़ी बीने। वो सबां ने पूछी, सेठ जी ने भी पूछी, दोरो ब्याज लेवे जका ने पूछी, ब्याज भरे जका ने पूछी। वो भगवान है, सबका हिसाब राखे। ई चीज ने कोई जाणे जका जाणे, हरेक थोड़ी जाणे। ई चीज री भी जाण होणी। भाई, वो कोई पहली बार मेला में गयो, पहली बार जिंदगी में मेलो कोनी देख्योड़ो, बड़गो खेजड़ला रा मेला में। ढाणी में रहतो और गयो मेलो देखण। अर मेला में एक गन्ना रस की दुकान देखी, तीन गिलास चेप ली, दो मिर्ची बड़ा, दो तीन कुरकुरा। और थोड़ो मेला में ऊंडो बढ़ियो, आगे देखो तो मेला में एक दुकान देखी, ब्यूटी पार्लर। आ ब्यूटी पार्लर की दुकान केन की वे, थारे गाम पड़ियोड़ो वेला। राता होठ करे, काळो माथो करे जकी बे टूपा मिले, धोळो मुंडो करे जकी। कई पाउडर, हाँ? हाँ, लिपस्टिक काम पड़ियोड़ो मन ठा नी। ये हम नहीं कहते, जमाना कहता है। अब भाई दुकान में बड़ियो, दो तीन शीशा ले ली बे, राता नख करे जकी। ले लो रे, टाबरां री माँ राजी गई, दो तीन शीशा ले ली। थोड़ो दुकान रे मांय बड़ियो, अर दुकान में कांच लटके, कांच। अर भाई रे वो कांच देखियोड़ो कोनी, क्यों पहली कांच कोनी होता, आज 70-80 वर्ष पहली कांच नी हा, ए दर्पण आईना कोनी हा, परात में पाणी में मुंडो घाल, यूं मुंडो देखर आपरा बाल बाई लेता, तगारा में पाणी घाल आपरा बाल हुलझा लेती मायां बायां। पहली कांच नी हो, पहली बारी कांच मार्केट में आयो, अर भाई साहब ई कांच ने देखता ही आश्चर्यचकित होगा, अचंभो करियो, ओ कांई है? जाइन खुद कांच रे हामी खड़ो हुयो, खुद री फोटो देखी न जाता ही मूछ रे बट दियो, वो कांच में ही बट ठोके। या ठोकी वो हामलो ही। क्यों नकल करे, खुद करे जेड़ो कांच करे। भाई विचार करे रे बेटो सिक्योरिटी गार्ड, ओ बॉडी गार्ड म्हारी नकल करे। वो यूं आंख्यां तणे तो वो कांच में आंख्यां तणा, हप करियो तो वो हामो हप करे। वो जाई परो बी दुकान वाला ने पूछ्यो, भाई साहब ये बॉडी गार्ड कितने का? बीरे तो वो कांच बेचणो, कियो ठीक मिलियो, कियो 20 रुपया को। सुबह सुबह बोवणी रो टेम हो, भाई विचार करियो, ढाणी में एकला रेवां, अर 20 रुपया में बॉडी गार्ड मिले, ले लो। अब 20 रुपया दे दिया अर बी कांच ने, अंगोछा में पलेट लिया घरां, लार पेई में रखर बारू दे दियो। अर शाम सुबह बॉडी गार्ड की अगरबत्ती करे, कोई रात रा चोर चपटो आवे तो बॉडी गार्ड ने काढ़ां, बाकी छो होतो। 3 दिन अगरबत्ती। हेलो, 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 हाँ, हाँ, हाँ। देखते हैं क्या मिर्चा मत नाखो। 3 दिन अगरबत्ती करी, बाई मन बीराली लुगाई मन में विचार करियो, बेटो अंधारो पड़ियो, पछे हाल में नी जावे, ऊंदरो आय कोई थाकली में चढ़ जावे। ओ ताला में अगरबत्तियां करे, कांई चालो पेई में, आगरा रा पेटा लुकोड़ा कांई। भाई तो गेड़ो खेत में, अर बाई बड़ी होशियार, लियो लगियो, अर लगियो तोड़ियो। तालो खोली पेई ने, अर पेई ने खोलता ही बाई म्हारी धर्मेली बहन कांच देखियोड़ी कोनी। जिवी बा पेई रो ढकणो खोलियो और खोलता ही धके पड़ियो कांच, अर कांच ने करियो आपरा हमर कर। बेटो दूजी लायो, दूजी। और वो तो दूजो ब्याव कर लियो। दूजी लुगाई लायो और इने तो राखे पेई में। हूती, यार मैं करूं घर को। I am do not working for your home. मैं तेरे घर का काम नहीं करूंगी, नहीं करूं काम। काम करी पेई में हूती जको। अब घर में विघ्न वियो साहब, यार वेणो ही है भाई, वाजिब है। दूसरे तो कोई मैसेज आय गयो तो रड़का बोलाई दे आपणे। सही बात है ना? देखो, जगह काम पड़ियो तो सब गाबड़ा लाई। अये बाबूड़ी मान जाओ तो कंपनी रो मैसेज, कंपनी रो थारे ज कीकर आयो, मारे तो कोनी आवे। हाँ, 1000 बार झूठ बोलणो पड़े। अरे नहीं हो तो एयरटेल कंपनी वाला रो है। एयरटेल कंपनी बाई कीकर बोली, गिरे तो दूजी वे पण। अबे घर में कौतक वियो, बाई तो बोरियो खोल खूंटी में टांक दियो, मंगलसूत्र पागा में घाल दियो, अर माथा रा लटिया खोलन बेगी थळी माथे बकराळ। भाई आयो खेत में, कियो घर को काम कुण करी, या कीकर बैठी है, कुण बणाई खाणो? बा बाई के खाणो बणाई पेई में हूती जको, किने पूछन दूजी लाया? अबे घर में विघ्न वियो तो बो वियो साहब। आ गूंथम गूंथ। ककड़ो वियो जोरदार। बारला पाड़े डोकरी हूती, बारला कमरा में बी भाई री माँ, 90 साल की डोकरी, मुंडा में दांत नी पेट में। मुंडा में डोकरी रे हवा निकले, फूटोड़ा टूब निकले ज्यूं सुक, सुक, सुक। डोकरी ने ठा पड़ गई, मारी बींदणी बेटा हूँ लड़े। अबे डोकरी ले खूंडियो न, हे बेटा बींदणी, मारा बेटा हूँ क्यों लड़े? अब बेटो खेत में कायो वियोड़ो, क्यों ईरो तळियो पाड़े तू? बा बींदणी केवे, थारो बेटो दूजी लायो माताजी, थारे पगां लगाई कि नी लगाई? ए दूजी काई, पगरखियां री जोड़ी लायो काई? अरे लुगाई लायो दूजी लुगाई, हाँ? लुगाई लायो और मने बताई कोनी। कत्ता दिन विया? 3 दिन वेगा। बा डोकरी के मने ही बता बींदणी केड़ी लायो। अर के बा हड़पड़ हड़पड़ बींदणी दौड़ती गई, अर बी पेई मूं काई लाई? काच, काच ला डोकरी के। डोकरी के हमो करियो, डोकरी री काच देखियोड़ो कोनी। डोकरी आपरे काच में मुंडो देख कर के रे बेटा, लायो ही लायो जणो 92 मॉडल का लायो। थने कोई 2018-19 लाओ। और टायर आयोड़ा, चेसिस पूरी गळियोड़ी, बम्पर पूरो गियोड़ो, शेप पूरो पेंटिंग वियोड़ो, लारे डिग्गी पूरी मोचीजोड़ी, स्टेपनी है कोनी, टूब रे सुलेशन चिप्योड़ो। ओ, काई मॉडल है बेटा। थने लाणो जणे कोई 2020 में हाथ घालणो रे बेटा, कम से कम 1 साल रो इंश्योरेंस तो मिलतो। थने जाता ही आरटीओ पकड़ी बेटा। ई चीज ने कोई जाणे जका जाणे, हर एक आदमी नी जाणे भाई। ई संसार की गति ने कुण जाणी? संत जाणी। संसार किता तरीका रो, केड़ा तरीका रो। बोलो भक्त वत्सल भगवान की। समझ में आवे? हाँ, घणो ही आवे। आज तो भेरसा कड़ो आवे यार। बेज रे कड़ो आवे यार। पेट दुखे बेज असल। हाँ भाई। बहुत बड़ी कृपा है साहब। देखो, थे हंस रिया हो ना, हंसतोड़ा रो चेहरो लागे गुलाब रो, चमेली रो, मोगरा रो फूल है ज्यूं। देखो चेहरो कितो, हंसतोड़ा आदमी रो चेहरो लागे गुलाब रो फूल, चमेली रो फूल। अर नी हंसे जगह देख लो, बारे फिरता हुए गोभी रो फूल। हंसणो भी बहुत बड़ा योग है। इण वास्ते आदमी ने एकलो वे ना घर में ही दो तीन बार हंस लेणो। हाँ, एकलो घर में वे जण बकरी में बड़ जाणो, बाड़ा में वे जण चारा में बड़ जाणो, हंसन बारे आ जाणो। घर रा हामी हंसिया ना, ले जाओ भाभी फेरी दिलो उन्हें। फिर की चेड़ो चिपको जोग जी। हाँ, हंसणो बहुत बड़ा योग है, क्योंकि हर एक जगह हंसीजे भी कोनी। अबार जागणे हंसणो अच्छो लागे। ओई हॉस्पिटल मुंडा बयान कह दे, थारे बेजी भर्ती थोड़ा हंसे के नहीं। वो के हंसीजे तो कोनी, गुल बोतलां तीन छड़ गई हाल। हाँ, चीज जगह जगह माथे चोखी लागे। मास्टर साहब की लुगाई आपणे घर आवे जण के आओ मास्टरणी अठे बेहो। थानेदार साहब की लुगाई ने के आओ थानेदारणी अठे बेहो। हेठां की लुगाई आवे जण के आओ हेठाणी अठे बेहो। केवां के नी केवां? फौजी साहब की घरआळी आवे जण के आओ फौजण जी अठे बेहो। यार भारतीय सरकार में कोई डाकियो वे, डाकिया री घरआळी आई गई तो थोड़ी के आओ डाकण। यार कोई रेल में टीटी वे, टीटी री घरआळी आई गई तो थोड़ी के आओ टीटण। 100 हाथ में पाबंद करावे फेरो। यार घणी स्पीड चलाई जगह मुंडा ऊंचा वियोड़ा तो मैं देखिया करे नु गलियोड़ा री। जण महात्मा लोग के बिना निवण कुण तिरिया। वो भजन एकर मैं पचपदरा में गायो, बिना निवण कुण तिरिया। कोई बूढ़ा डोकरा बैठा वेर कियो, काई गाओ? मैं कियो, भजन गावां बिना निवण कुण तिरिया। बाबो कहे, यूं कीकर गाओ? मैं कह्यो, बाबा, लिखमीदास जी गायो। यार मैं ही कियो और मैं ही गावां। बोले, थाने ध्यान ही कोनी, यूं थोड़ी गावे। मैं कह्यो, थे बताओ कियां गावे? बाबो कहे, थे कहो बिना निवण कुण तिरिया। यार मारे बाड़मेर खवास में बाढ़ आई, लोग माचा हमेती तिरिया। बचीड़ा लागा जो कई रा गोना बगरिया गया ठेठ भीनमाल कांकड़ में। मैं कह्यो, बाबा, थू थारी जगह आचो है। अठे के वो बिना निवण कुण तिरिया, अठे अबीड़ा लागे जो कई रे भैर ओला ही भेळा तिरिया। हाँ। तो तिरणो बहुत दोरो है। दुनिया में तिरणो बहुत दोरो है। तिरिया जकां रा नाम आज भी, मीराबाई मेड़ता में भजन करियो 1000 साल पहली, आज दुनिया गीत गावे मेड़तो किरो, मीराबाई रो। अमरपुरा में लिखमाराम जी भजन करिया, दुनिया गीत गावे अमरपुरो किरो, लिखमाराम जी महाराज। हाँ, हाँ, थोड़ा थोड़ा जोगजी आ जाओ, मैं आ जाओ। आज घणी जगह पड़ी, आ जाओ। थोड़ा थोड़ा भाई साहब, थोड़ा थोड़ा एक हिलोळो दे दो, एक हिलोळो, एक हिलोळो दे दो। आ जाओ नेड़ा, सेण सांकड़ा ही भला आ जाओ। आप जेड़ा सुणो जेड़ा मैं थाने सुणावां, जेड़ा भजन सुणना जेड़ा सुणा, थोड़ो आगे हिरकणो पड़ी थाने। हाँ। जोगजी, ही जाओ। धके कांई पलाश हिरकाओ यूं। धके हिरका, कोई जनरेटर थोड़ो धके हिरका, मिनख है। थे टेको ला कोई 33 केवी वालो, 63 वालो। Canopy, canopy. अरे वाह भाई जोगजी। फेल के जागण ठाको नी, एक हांडो आयो थाली मोटरसाइकिल ने हिरकाई धके। मने हाल याद है। हाँ, सुबह काकी की उठ गया, गाड़ी भंगाई आया उठ। हाँ। एरीज गाड़ी, हाँ, गाड़ी रो मुंडो कर दियो, केला खावे जेड़ो। भूलूं तो मैं ही कोनी, आज गली याद है। हाँ, ही जाओ। थे हिरकाओ जोगजी ने। धके गया। धकू जाए लेफ्ट दे लीजिए, धके सीधी गली में गया। करनी करो तुम आछी करो, बुरी विचारो नाय। कसर पड़े जेड़ी नहीं करनी बाया ओछी उमर मां। करनी करे नर क्यों डरे, तू करके क्यों पिछताय। बीज बायो बबूल को पछे आम कटासों खाय। बीज बाया बबूल को। करनी करे नर क्यों डरे, करके क्यों पिछताय। अरे खेत में तो बाया बावलिया र पछे आंबा कटाऊं। अब खेत में तो बावलिया बायोड़ा। एन घराली ने कहे, अब के केरियां लाग जन अचार घालो। अरे तो बावलिया रा पापड़ लागी, केरियां है कठे? क्योंकि आपरी संगत यदि गलत जगह पर है, तो पछे ऐसा मत करो ना, म्हारा कोई दूजा मित्र बन जाए। क्योंकि आदमी री भावना, एक आदमी री दो तरह की भावना है। आपां बैठा, आपां सब सत्संगी अबार। यार, अठूं बाहर निकलता ही, अठे पंडाल में बैठा जिता हां सत्संगी। आदमी री भावना देखो, क्योंकि भक्ति हरेक में नहीं बड़े। भक्ति कपड़ा में बड़गी वे तो कपड़ो कपड़ो नहीं, कपड़ो बन जावे बेग। कपड़ा में बड़ता ही कपड़ो बन जावे बेग। भक्ति मिनख में बड़गी वे तो वो मिनख मिनख नहीं, मिनख बन जावे भगत। अर भक्ति पाणी में बड़गी वे तो मटकी रो पाणी भी बन जावे चरणामत। अर भक्ति भोजन में बड़गी वे तो भोजन भोजन नहीं, भोजन बन जावे प्रसाद। और भक्ति घर में बड़गी वे तो वो घर घर नहीं, घर बन जावे मंदिर। अर भक्ति जे बस में बड़गी वे तो बस की यात्रा नहीं, वो बन जावे तीर्थ यात्रा। ये भक्ति रो इतो पुण्य प्रताप है। आपां बैठा सब भगत हां। आपां बैठा ना, आपां तो ए सब जणा उठ कोई जे बारात में रवाना हो जावां, तो आपां कांई बन जावां? कांई बन जावां? बाराती। हगळा जणा उठ बारात में जावां, बींद रे हाथे जावां, यार जे उठ डेरा में जगह नहीं मिली वे बेवणी तो कितनी लातां पटकां। ए धकला रे रास्ता ही कोनी, कांई टेंट फाटोड़ा पड़िया। ये तो कोई नाश्तो मोड़ो लावो कांई, 3 घंटा भी तावड़ा में ऊबो हूँ। थाने लाज नहीं आवे, कैंपर में पाणी ऊनो ऊनो लेने आया। कितो तनका करां उठे ऊबा, क्यों आपां कांई हां? बराती। कितो जोर चलावां धकला गनायत माथे, थारी व्यवस्था नहीं ही जणे, डेरो छोटो क्यों करियो, मोटो करनो। मतलब ये बहुड़िया ताणा, ब्याव रो खर्चो ओज लगाए घणो। वो दिन बराती रो है, आपां बराती। हेर वही ज आदमी दूजे दिन कोई बाई रो मायरो भरने जाओ, वही ज आदमी हो, आपां कांई बन जावां? मायरेदार। हेर बाई 3 घंटा मोड़ी आवे बंधवणो वाते, 3 घंटा तावड़ा ऊबा रहा, कणी तनका करिया कांई, मोड़ी क्यों आई? तावड़े बळगा कियो कांई कदे? क्यों? उठे आपां दान देवण ने गया। अपनी बेटी रो दान देवण ने गया, बराती हा जणे दान खावण ने गया, क्यों धकलो ही तो आपरी कन्यादान करे, एन आपां गया चरणे वाते, जणे तनका करिया, तावड़े बळगा। फिर 3 घंटा ऊबा रो मायरे में टिकण में 3 घंटा लागे, तो ही आपां एक शब्द नहीं काढां, क्यों आपां री भावना, जगह रो बहुत बड़ो कारण है। स्टील गिलास में चाय है, स्टील गिलास में चाय लेर आप ठेका मूंडा के बैठ जाओ, लोग थाने नी केवेला चा पिए, कई हळको हळको। आ ठा कोनी चा पिए बेचारा, जगह कोनी जणा अठे आईगो हांकड़ी लाम। घणी बीमें तो चा है, पण बा जगह। बाबूजी, आपका ध्यान किधर है? आपकी दुकान इधर है। बीमें तो घणी चा दार्जिलिंग आसाम की, लेकिन वो जगह खराब है, जणा बा चा ने भूंडो लगा दियो। अर स्टील गिलास में गंदो पाणी लेर आप मिंदर मूंडा के बैठ जाओ, लोग थोड़ी कही, कही बेचारो चा पिए, आ ठा कोनी गंगानगर आळो घाल्योड़ो मांय। तो जगह रो इतो बड़ो कारण है, इसलिए जगह प्रधान होती है आदमी की। आपां बैठा ये सत्संग की जगह, हजारों अपराध अठे झड़ जावे, हजार जे बोलणी हुवे तो आपां अठे बोल सकां, क्योंकि ई जगह माथे जे बोल्योड़ी हुआवे ओपे। अर आई अबार जे मथुरादास माथुर मूंडा थाने बियाण दूं। यार रात रा कहूं, बोलो सतगुरुदेव की, बोलो गौ माता की। थे खुद कह्या वेर के भर्ती मने कराई थूं रे हमें। क्यों लारो करियो? 11 बजी, सतगुरु ने करेलो कांई, भर्ती कराई, गुल बोतल चढ़ाई। जगह बा ई है, लेकिन बा जगह हॉस्पिटल की है, उठे तो खुद परेशान वेड़ा। म्हारे तो फूफोजी भर्ती 3 दिन वेगा, थाने सतगुरु हो गया। वो जगह अलग है। अर बा ई जे सेंट्रल जेल मूंडा बोलाई वे तो कांई भाई सा ताड़ियां गिणावोला कांई? क्योंकि अगर जे बोलावणी हरू करी है, तो ये जगह रो बहुत बड़ो कारण है, इसलिए आदमी की जगह प्रधान होती है। बोलो सतगुरु जी महाराज की। जिवी महाराज उतरिया 35-40 लाख री गाड़ी में, के वो जाय परो भाई पगां पड़ियो, बाबजी राम महाराज। कियो आहो मौज करो। भाई मन में विचार करियो, 35 लाख, 40 लाख री गाड़ी, 40 लाख री गाड़ी, वो जार पगां में पड़ियो और आगे देखे तो महाराज रे बूट फेरियोड़ा 5500 रुपया रा वुडलैंड कंपनी रा। चेलो विचार करियो रे, 40 लाख री गाड़ी न 5000 रा बूट, ईरो मतलब मामलो तो बड़ो हाई फाई मामलो है। महाराज हजरत तो पहुंचवा ने है, ए पार कर सके। वो भाई कियो, महाराज, ई गाड़ी ने तो गली में छोड़ दो और म्हारे घरे थोड़ा चरण मांड दो। महाराज ने लेगो घरे, अर घरे लेगो, महाराज ने कियो, महाराज थोड़ी रसोई कर लो तो। कियो चेला, तेरी इच्छा होगी तो हल्का फुल्का ब्रेकफास्ट। कियो महाराज ब्रेकफास्ट तो करो, पण पगरखियां बारे ज खोलो, मांयने ग्रेनाइट इटालियन घालियोड़ो। महाराज रा बूटिया फाटक ने खोलार महाराज ने लिजार बढ़िया सोफा सेट माथे। अबे भाई कने खर्ची कठे, रसोई रो तो नूतो दे दियो, पण जेब में तो कीं वेणो। फोर स्क्वायर पैकेट में बीड़ियां घालियोड़ी। चार लड़ो अखबार में बारे 200 नोट घालियोड़ो बैठो, लोन रा कमीज में दिखे, कोई तो जेब में काढ कित्ती कड़ियां घालियोड़ी। आ ठा कोनी लारे अखबार चार लड़ो घालियोड़ो। आ जेब ऊंची एवड़ी। कह्यो महाराज, 10 मिनट बेवो, थे पाणी हाणी पियो, चाय पियो जी, तो मैं थोड़ो बाजार में जाऊं, थारे रसोई रो सामान। अब 200 रुपया में कितो सामान आवे? भाई विचार करियो, 200 में तो रसोई बणे कोनी। फाटोड़ो कोई सिरमट रो कट्टो लेन गियो, अर महाराज रे 5000 रा बूट कट्टा में घालिया, बाजार में 300 में दिया यो। 300 में बूट दे दिया और 200 खुद आळा, 500 रो लियो बढ़िया किराणो, काजू, दाखा, किशमिश, पिस्ता, 2 किलो दूध। आई परो न बणाई महाराज रे बढ़िया खीर, भरियो महाराज रे बाटको। लिजार महाराज ने बाटको पकड़ायो, बाबजी खीर अरोगो। महाराज खीर दो तीन गुटका भरिया ने खीर बड़ी स्वाद बण्योड़ी। बाटको पूरो ही चेपगा। वो चेलो उठन कियो, बाबजी रसोई कियां बणी? कियो बेटा आनंद आ गयो रसोई रो। कियो बाबजी थारा चरणां री कृपा है। थाने कर दिया रामदेव रो जाव जेड़ा। जित्ते महाराज हमज्या कोनी, चरणां री कृपा, ठा कोनी लिखतरां रो पापो काट दियो। कियो संता रसोई कियां बणी? कियो आनंद आ गयो। कियो थारा चरणां री कृपा। महाराज खीर पीन बारे आया, कियो बेटा बूट कहाँ है? कियो पीगा। लारे कसो ही कोनी छड़ियो, उड़न पीगा। हाँ, नी राख्यो सा। जरा महात्मा लोग समझावे, संत लियो अवतारो, जीवां ने पार उतारो, और बतावे, भवजल भरियो भारो, मने कोनी सूझे किनारो। दुनिया में है, संसार में घणा जणा आया तिरने वास्ते, लेकिन जका हवचेत रिया, जका संगत रो हारो ले लियो, जका तो तिरगा, यार संगत में उठ उठ निकलिया जका। क्योंकि अधेठा रो टिकट ले जका ने पूरो टेंशन कोनी आवे। टिकट लिया अजमेर का, दिल्ली कैसे जाय, यार सांभर फुलेरा बीच में तने टीटी पकड़ियो आय। टिकट अजमेर को और जाणो कठे? दिल्ली। कोनी आवे दिल्ली। टिकट पूरो लेणो पड़िया पर। संगत में आया हो, 4-5 घंटा जेड़ी आपरी इच्छा हुवे, आया हो तो पुगती सुण जावे। महात्मा समझावे, एक घड़ी आधी घड़ी, आधी री पुनियाद, तुलसी संगत संत री, ज्यांरा कटे करोड़ अपराध। लाखों अपराध इस संगत में झड़िया करे, बाकी हॉस्पिटल में लाखों रुपया लगाई दो, कदी अपराध कोनी झड़े। बड़ूं बड़ा कलेक्टर नूं दोस्ती कर लो, अपराध कोनी झड़े। यार संगत में जार भले हिनान मत करियोड़ो, जार बैठ जाओ, दो चार भजन आवे जेड़ा, गावणी नी आवे तो कांई कोनी, कानां में आवाज जाए तो अपना अपराध, क्योंकि सर्प ने कमीज माथे नाख'र माथे पाणी डोळां जण मेल ने तो उतरनो ही पड़े, क्योंकि सर्प है सत्संग। ये भजन है पाणी, शरीर अपनो कपड़ो, यार पाणी, सर्प और कपड़ो तीनां रो मेल वेर झिमलिया वे तो कांई उतर जावे? मेल उतर जावे। जरा महात्मा लोग समझावे, तन मन धन सब थारो, चाहे शीश काट लो म्हारो। हे गुरुदेव, ओ म्हारो माथो है, आपरे चरणां में अर्पण करूं, माथो काट'र कोनी दे रियो। अभिमान रूपी शीश, अहंकार, घमंड। अर जागण में आया पछे आदमी ने कदी घमंड नी करणो। माली लिखमीदास जी महाराज हुआ अमरपुरा गांव नागौर जिला में, कह्यो नरमाई रे कारणे धूल आकाशां जाय, अर करड़ाई रे कारणे पत्थर भी ठोकरां। लिखमीदास जी भजन लिख'र गया, आदू आदू पंथ निवड़ पद मोटा, संत सती वाली क्रिया, अरे राम जी बिना भजन कुण। दुनिया में तिरिया जका भजन कर कर तिरिया। आज तक हुणियो 2-2 हजार गड्डियां ले ले तिरिया? आज तक हुणियो फॉर्च्यूनर में तिरिया? हाँ, कोनी तिरिया। आ रही है गौ माता री, थोड़ी कृपा करजो। जेब में सबूं मोटोड़ो नोट है जो मांय नाख दीजो। कंजूसी करी, मोटोड़ो लुकोयो, 100 वाळो नाख्यो तो मोटोड़ा रो पळोटियो बणेलो। तो कृपा है, थाली आ रही है, मर जाऊं पण नहीं मांगूं तन अपना रे काजा, यार गौ माता रे लिए मांगता मुझे नहीं आवे लाजा। परसों हमारा जागरण था सूरतगढ़ गंगानगर में, वहां गौदान की राशि आई थी 1 करोड़ 54 लाख रुपए। रात को पाली में जागरण था, 16 लाख की राशि आई। परसों हमारा जागरण था चित्तौड़गढ़ में, 57 लाख की राशि आई थी। ये गौ माता की कृपा है। भजन चलेगा बालाजी महाराज का, आप चाय पीते रहें, दान देते रहें। थाली आपरे बीच में सब जगह आवेली, तो आप कृपा करजो। पांचां री लकड़ी, एकां रो भारो, सुबह आ जावे गायां रे चारो। अरे पांच पानां रो हरि बिड़लो बणायो, ए भरी सभा में पिरवायो। इण बिड़ला ने कोई नहीं झेल्यो, अबे हनुमत लियो रे उठाय बजरंगी बालाजी। ओ हो हो हो। ए जी बालाजी वो, बालाजी वो, बालाजी वो, बालाजी रे म्हारो बेड़ो, म्हारी नैया, म्हारो बेड़ो लगा दीजो पार, बावड़ी रा बालाजी। अरे दीपू, हेलो बेटा। आओ सुखी। ए जी पांच पानां रो हरि बिड़लो बणायो, भरी सभा में पिरवायो। इण बिड़ला ने कोई नहीं झेल्यो, इण बिड़ला ने कोई नहीं झेल्यो। हनुमत लियो रे उठा, बजरंगी बालाजी। आवे दुखावा। म्हारो बेड़ो, म्हारी नैया, तार दीजो पार, बावड़ी रा बालाजी। छोटे श्याम। ए जी बीड़ो उठायो हरि मुख में पायो, चरण में शीश निवायो। कल किलकारी कूद गए सागरी, कल किलकारी कूद गए सागर, पिण घट आसणी लगा। पचरंगी बालाजी। बालाजी वो, बालाजी वो, बालाजी वो, बालाजी रे मारो बेड़ो, मारी नैया, मारो बेड़ो उतार दीजो पार, पचरंगी बालाजी। ए जी पाणी री पणिहारा बोली, कोण जिनावर आयो। जिण देश की सीता ल्यायो, जिण देश की सीता ल्यायो, भाई को वानर आयो, बजरंगी बालाजी। बालाजी वो, बालाजी वो, बालाजी वो, बालाजी रे मारो बेड़ो, मारी नैया, मारो बेड़ो, मारो बेड़ो रे, बेड़ो रे, मारो बेड़ो उतार दीजो पार, बजरंगी बालाजी। बोलो बालाजी महाराज की, बोलो सालासर दरबार की, बोलो तिरुपति बालाजी महाराज की। यो यो गोविंदा। देख मुंदड़लो चुरबा लाग्या, नैणा में नीर भरी आयो। देख मुंदड़लो चुरबा लाग्या, अरे नैणा में नीर भरी आयो। तुलसीदास आस रघुवर री, तुलसीदास आस रघुवर री, हरख नीर की गुण गायो। बजरंगी बालाजी। बालाजी वो, बालाजी वो, बालाजी वो, बालाजी रे मारो बेड़ो रे, बेड़ो रे मारो बेड़ो, मारी नैया, मारो बेड़ो उतार दीजो पार, बावड़ी रा बालाजी, बाग वाला बालाजी, बिलार वाला बालाजी, मेहंदीपुर रा बालाजी, सालासरी बालाजी। दुनिया चले न श्री राम के बिना, दुनिया चले न श्री राम के बिना, राम जी चले न हनुमान के बिना। अरे दुनिया चले न श्री राम रे बिना, राम जी चले न हनुमान के बिना। ए जी रामायण में पढ़ ली थी, एक बात मन में समझ ली थी। ओ जी रामायण में पढ़ ली थी, एक बात मन में समझ ली थी। रावण मरे न श्री राम के बिना, रावण मरे न श्री राम के बिना, लंका चढ़े हनुमान के बिना। अरे दुनिया चले न श्री राम के बिना, राम जी चले न हनुमान के बिना। ओ सिया हरण की कहानी सुनो, पल भर मेरी जुबानी सुनो। अरे सिया हरण की कहानी सुनो, पल भर मेरी जुबानी सुनो। अरे सीता बचे न श्री राम के बिना, सीता बचे न श्री राम के बिना। पतो लगावे हनुमान के बिना। ये दुनिया, सारी दुनिया, अरे दुनिया की सारी दुनिया, ये तो दुनिया चले श्री राम के बिना, राम जी चले हनुमान के बिना। क्या बात है? अरे लक्ष्मण का जीना मुश्किल था, कौन बूटी लाने के काबिल था? लक्ष्मण का जीना मुश्किल था, कौन बूटी लाने के काबिल था? अरे लखन बचे न श्री राम के बिना, लखन बचे न श्री राम के बिना, बूटी लावे हनुमान के बिना। सिंहासन पर राम जी है, चरणों में बैठे हनुमान जी है। ओ सिंहासन पर राम जी है, चरणों में बैठे हनुमान जी है। अरे भक्ति मिले न श्री राम के बिना, भक्ति मिले न श्री राम के बिना। ए जी मुक्ति मिले न हनुमान के बिना। बोल श्री सालासर दरबार की। प्रेम से बोले पवन सुत हनुमान जी महाराज की, सियावर रामचंद्र भगवान की। एक बार सभी बोलेंगे श्री राधे राधे, जय जय श्री राम, जय जय श्री राम। बालाजी महाराज एक पलक।